नमस्कार बा आप सबके। हम वालों के छोट भाई डीजे कमलेश का हालचाल बा वालों के। आज हमारा लगे आइल बनी गोपालगंज जिला के सबसे मशहूर म्यूजिक डायरेक्टर यहाँ का डीजे धीरज बाबू। ठीक बा, कैसन बानी लो? सब बढ़िया बानू? बहुत गजब के म्यूजिक बनाई ले यहाँ के। ठीक बा, जोड़ा माइक है। नया म्यूजिक कंपोज करा के होके, डीजे ट्रैक बनवा के होके, माने सबसे सस्ता सबसे बढ़िया। ठीक बा, यहाँ के बनाई ले, कंपोज करी ले। आ डिस्क्रिप्शन में ई वीडियो जौन रुआ देखा तनी एकरा डिस्क्रिप्शन में यहाँ के चैनल के लिंक डाल देतनी आ यहाँ के नंबर। ठीक बा, अगर केहू के सस्ता म्यूजिक बनवावे के होखे तो यहाँ से कांटेक्ट करो। ठीक बा, यहाँ के बहुत बढ़िया काम करी ले। आ ई हमार ब्यास बड़ा इनकर गाना एगो बड़ा टॉप क्लास के होल, सुनाओ तो बाबू जी। नमस्कार, प्रणाम भैया। हम भोजपुरी गायक शर्मा मृत्युंजय। बहुत सुंदर एगो गाना रिकॉर्डिंग भइल बा कमलेश भैया के लगा। लगे ए बॉबी हमारा यहवा आह के सामान सुगरहवा। लगे ए बॉबी हमारा यहवा आह के सामान सुगरहवा। बेरी बेरी कहतारू होई का एहो, बेरी बेरी कहतारू होई का ए बुची सटबुत होई तारा लही का। ए बॉबी सटबुत होई तारा लही का। ई गाना भी रिलीज नहीं के भइल, एगो हमरा दोस्त के कंपनी से रिलीज होके वाला बा। ठीक बा, तो बहुत जल्दी रुआ लोगन के बीच में आई। आ बहुत धांसू गाना बा, एकदम नया म्यूजिक बा। आप सारा तो देखते बानी रुआ लोगन की नए म्यूजिक पर काम होता है। कुछ ट्रैक धीरज बाबू कुछ बनाओ तनी, कुछ हम बनाई ले, कुछ सीखत तनी अभी हम बनाई ले ना। ठीक बा, और सब मित्र दोस्त लोग बा। आ पर्सनली एगो चीज बा कि अगर जे देखत होके वीडियो, अगर केहू राइटर होके, सिंगर होके, सबसे सस्ता काम करावे के चाहत तनी, बढ़िया से बढ़िया क्वालिटी में अगर गाना लिखे के रुआ लगे टैलेंट बा, पोस्टर बनावे के टैलेंट बा, अगर रुआ काम चाही तो कांटेक्ट कर सकतनी हमरा से। ठीक बा, काहे कि हमनी के आदमी के जरूरत बा। 4-5 गो ब्रांच चलता अपन। ठीक बा, तो ब्रांच के तो नाम ना बताएम, लेकिन रुआ लोग कांटेक्ट करी। ठीक बा, अगर रुआ डिजाइनिंग करी ले, या फिर गाना लिखी ले, या फिर सिंगर हई, नया म्यूजिक के काम होखे, या फिर हमरा स्टूडियो से गाना गावे के चाहतनी, सबसे सस्ता सबसे बढ़िया। ठीक बा, तो रुआ लोग ने इतना सारा प्यार देता नहीं, एकरा खातिर दिल से थैंक यू बा। ठीक बा, लव यू भाई। 1 किलो बहुत अच्छा व्यू जाता चैनल पर हर एक गाना के, प्लस कमेंट भी अच्छा रुआ लोग करी ले। तो जितना लोग कमेंट करेला सारा लोग का नाम हम अगला लाइव में लेवे वाला बनी, सब लोग का नाम बताएंगे कौन कौन क्या क्या कमेंट करता है। तो आप लोग कमेंट थोड़ा सोच समझ कर कीजिए, बहुत लोग मजाक भी करता है कमेंट में। ठीक है, और ये वीडियो के लाइक करी, एकरा के तनी सा शेयर कर दी हमारा धीरज बाबू के काम बा। यहाँ के एकदम कमलेश भैया के यहाँ के फुल सपोर्ट करी ले। ठीक बा, ओके।